राजेश। हाँ भाई। के बात है? घणा खाण नै मिल गया तन्नै? के बात है भाई, इसी तो कोई बात कोनी। ना, तेरे तो गात में पूरी गर्मी हो रही है आजकल भाई। भाई, किमे बात भी होगी, क्यों गुस्सा हो रहे हो, मन्नै के कर दिया? तन्नै कोनी बेरा के हो गया? जद गूंगे के किल्ले हम लिया करदे, तन्नै ऊपर का होगे क्यों लिए भाई? भाई, या तो पीस्यां की खीर सै, मन्नै नू बेरा है, इतने पीसे लगा के मेरे इस बच जाएंगे, जिब मन्नै ले लिए, जब थमनै ज्यादा जरूरत थी, थम ले लो यार भाई, ज्यादा पीसे लगा के ना। तन्नै पीसे लाण का मौका तो कोनी दिया, म्हारे तो ऊपर पहले ही बोल गया। भाई, मन्नै के हाथ पकड़ राखे थे, के जबान पकड़ राखी थी, जाके लगा आओ यार। नहीं, जब तन्नै बेरा था हम बोवां हां, फिर तू बीच में क्यों आया भाई म्हारै? भाई, पेट की लड़ाई हो है, हर इंसान दो पीसे बचाण की सोचै है भाई। मन्नै नू देख्या भाई बचेंगे तो मन्नै ले लिए। तन्नै बेरा कोनी था के तू म्हारे तै ऊपर का होके किल्ले ले है, तो किस तै पंगे ले है? भाई, इसमें पंगा लेणे की बात सै। देख, मन्नै जरूरत थी, मन्नै ले लिए। अर भाई, थम ले ल्यो, अरे तो थम ले ल्यो यार पहली। कोई बात ना भाई, बता देंगे, पंगे लेण के के स्वाद मिलै हैं। भाई देख, थम मन में भूंडी पालो, बेशक पालो, इसी कोई मेरी मनसा कोनी थी। मनसा तो बता देंगे। बता देंगे। रोटी घाल ल्याऊं के? रोटी खा ल्यो। ना, कोनी भूख मन्नै। भूख कोनी? क्यों? बस कोनी बस। हद कर दी, कोनी बस। माँ, ए माँ। के कहोगी माँ नै? रोटी कोनी खावै, नाटण लाग रहे हैं। क्यां तै कोनी खावै भाई रोटी? कोढ़ाणा हो गया और। माँ, भूख मर गई मेरी। क्यां तै मर गई भाई भूख? गर्मी चढ़ जाई दिमाग में। क्या हो गया? खेत में आऊं था बाबू, अर डिम्पल होर मिल गई। गूंगे आळे किल्ले लिए अपणे ठेके नै, नू बोले हम लिया करदे, म्हारे तै ऊपर क्यों लिए तन्नै? क्यों भाई, कह देंदा पीसे फालतू दिए हैं। बाबू, कह दी मन्नै, या बात कही थी भाई, हमनै तो ज्यादा पीसे लगाए हैं, जरूरत थी जिब लिए हैं। नू बोले भाई ले तो लिए, फिर दुश्मनी है ना, तो महंगी पड़ेगी। तो जब थमनै उनका बर्ताव का बेरा है, फिर छोड़ दो किल्ले, जरूरी है? और बटाई पे देख लो, और मिल जांगे थमनै। क्यां खातर छोड़ दे? तड़कै वो तो गाम तै काढ देंगे, लिकड़ जांगे आड़ै तै। हद कर दी माँ। फिर एक नियम भी हो ना, आपां नै गूंगे तै पीसे दे राखे हैं, जै आपां नू कहांगे ना, अक ना भाई हम कोनी लेंदे तेरे पीसे, तो साही है ना नू क्यों मर जाएगी। तो टेंशन क्यों ले है? आप ही नै ठेके नै ली, आप ही बोवांगे। अर घणी करै तो मैं उलाहणा दे के आऊँ, कौन सा बोलेगा? बापू, उलाहणा वाली बात कोनी, गाम की गाम में भूंडी खटाया कोनी करै, मैं तो ज्यां तै कहूँ हूँ। भूंडी होया करै बेटा दोनों बळ की, आप ही किमे बोल दे नी ना, खामखाई अपनी तै सिद्ध है वह। तो के करां? अर सुण, आप ना ही बोलांगे तो उनकी के हिम्मत सै भाई, वहां का तो फाळा मांडेंगे अपणे गेल। माँ, जिस ढाळ की उनकी भाषा थी ना, मन्नै देख लिया, वो बात करणा चाहवैं सैं। किमे आली बात कोनी। अर सुण, रोटी नहीं छोड़्या करैं सैं, अर ना इतनी बात दिमाग में बिठाया करैं सैं। तो बापू फिर समझाइए उन्नै। ठीक सै। कह आइए थम जाके नै। थम आ जाओ, रोटी खा ल्यो इब। खाऊं हूँ तो। मेरे चाचा उस पप्पू नै ले जाइए गेली, वो भी थोड़ा जानकार है, नू सही बता देगा, मान जाएंगे तो, हैं? इसमें के बताणा भाई, हमनै ठेके नै ले राखे हैं भाई, थम फालतू पीसे ला देंदे, थम ले लेंदे, हम रोकां हां किसे नै? मैं तो ज्यों कहूँ, सुलझेड़ा आदमी है, ज्यां तै ले जाइए। या बात तो ठीक सै, एकला ना जाइए, दोयां के बीच में बात होया करै ना, वा सही होया करै ना। वो मुकर जाएंगे अक म्हारे तै तो कहणे कोनी आया, अर बीच में दूसरा होगा ना तो बोलणा कोनी की। उसके भी के आग लागी। फालतू की ना यार। बेवफा तेरा मासूम चेहरा दिल लगाने के काबिल नहीं है। के कहे तू? यो ही तो तरारा चाहिए है मन्नै। मैं तो नू देखूं था, या खत्म हो ली, अक किमे रह रही है। बावळे, मेरे में तो इतनी आग सै, तन्नै देखी कित सै? अगर किसे कानी आँख आँख्यां में लखा भी जाऊं ना, तो आदमी नै फूक द्यूं। बस तो मेरा एक काम करणा है, अर इस आग तै अगले फूकणे हैं। कौण फूकणे सै? के बात होगी? बात बताओगा अक नू गोल गोल बात घुमाए जागा? बात मैं कोनी घुमांदा, सीधी सीधी सुण। राजेश की बहू दिव्या है ना, उसकै घुंडी लगाणी है। नींद तै राजेश कै मैं घुंडी लगा दूंगा, समझी? बस इतनी ए बात थी के? ईब खातर बवाल खंडा रख्या है। नू चुटकियां में काम करूंगी अर तू देखता रह जाएगा। बस मेरे ऊपर रोक टोक ना लगाइए, जिस तरह मैं करूं, नुए तमाशा देखिए। सिर्फ यही तो चाहिए हमनै कि हम तमाशा देखां अर काम लिकड़ जा। बस तो फिर घणी चिंता मत ना करै, ठंडा पाणी पी। ठीक सै, चा बणा ले, चा पीवांगे। ना, नींबू पाणी पी। रुके। हाँ। वा सड़क सरकारी है के? अक थारे नाम हो री है? बेबे, मन्ने बेरा है, तू क्रेशर रोड़ी गेर रखी, उनकी कहवे है। तो फिर कद ठाओगे? हम जावांगे ठाण खातर। तू इतनी छो में क्यों बोले है? मजदूर आ जाएगा, एक दो दिन में ठवा देंगे। एक दो दिन की बाट ना कूतरू देख्या करे, या बात गुंजन ने कही है। सांझ तै पहला उठ जाने चाहिए। बेबे, आते आली सरसों म्हारी कोनी होया करे, मजदूर कोनी मिले, ज्यां तै कोनी उठी वा। जै हम अपनी आली पागे ना, तो उड़ै भोरा भी नहीं पाओगा। और तू तो ठुआण की बात करे है, या बात अपने दिमाग में घाल ले। जो माणस म्हारी आंख्यां में रड़क जाया करे ना, तो हम छोड्या नहीं करां। बेबे, इसमें रड़कण वाली कौन सी बात आ गई? और हाथ पाई वाली बात कोन्या। जब थमने इतना ही तगाजा सै, तो आज हम खुद ठा ल्यांगे उसने। या तो मेरी शराफत सै, जो मैं जबान जबान चलाऊं, ना यो हाथ ना तेरे गाल पा ले। देख जीजी, ना तो म्हारा इतना बहुत और ना मैं तेरी गैल लड़ना चाहती। म्हारे पै गलती होगी जो उड़ै गिरवा दी। तो फिर क्यों पंगे ले हो? तमने दाऊं डाला दिखा था, क्यों म्हारे बाहरणा पड़े है, फिर भी तमने गेरी। न्यू ऊंचा बोल के तो मेरे पै समझाया कोनी जाए। एक बार कह दी ना जीजी, ठा ल्यांगे उसने, उससे बड़ी बात मैं कहूँ भी के तन्ने? हाँ तो ठा लिए पाधरे हो कै ने। ठीक सै, ठा ल्यांगे। ठीक सै। आई गई किते की बेकार। हाँ भाई। अच्छा। हमने किल्ले ठेके नै लिए। अच्छा। हमने रुपये दिए, थारे के दिक्कत होई भाई? के बात चाचा, म्हारे के दिक्कत होगी? अच्छा, इब शरीफ बणे है। राजेश ती के कहो थे तम ही? के कही चाचा, म्हारे बरगा तो कोई शरीफ आदमी ए कोनी। थारे बरगा शरीफ कोनी? हाँ। छोरे ती उल्टा सीधा डिम्पल बोल्या। तो फिर सही बोल्या हूँ, गलत के था उसमें? क्यां तै ऊपर को होके किल्ले लिए उसने? अरे तू पीसे फालतू दे दे, तू ले लेंदा। तो उसने क्यों लगाई बोली? चाचा, सांप की पूंछड़ी पे पैर धरेगा ना, तो वो डसेगा। अर हम तो एनाकोंडा हाँ, पूरा निगल लिया करां। बेटा, गाम की गाम में दुश्मनी अच्छी कोनी होंदी। हम थारे ती किमे नी कहंदे, फिर थम क्यों सैदो हमने? काल थारी बहू म्हारी बहू ती उल्टी सीधी बोली, अच्छी बात सै या? बोलण नै के मन्नै गोली मारी है उसकै? ऐंड बैंड चालै थी। मैं तो उसनै सीधी राह पर लाई हूँ। औकात दिखाई है उसकी, कि उसकी के औकात है। तो बेटी, या गलत बात है थारी। चाचा, शेर कै आगै अगर बोटी गेरोगे ना, तो शेर खागा। थमने दुश्मनी मोल ली है ना, या बहुत महंगी पड़ेगी, इब भुगतो। भाई, तम समझदार हो अर गाम में रहणा है, क्यों रोले बढ़ाण लाग रहे हो? के धरया इन बातां में? रोला किसने बढ़ाया है, तन्ने कोनी बेरा चाचा? भाई, इसी तो किम्मे बात कोनी। हमने इब काल किल्ले ले लिए, आगे टाल कर देंगे। तेरे छोरे के हाथ में घणी गर्मी है। इनकै फालतू धनकी लाग रही है, यो भी उरे नै आ जा, यो भी उरे नै आ जा, थारा कोनी भरै। बेटी, खामखाई की बात करो थम तो, या तो पीसे की खीर है, कोई ले लो। या तो फिर खीर छोड़ दे, छोड़ दे, भरी थाली का मार लात, म्हारे कानी सरका दे। इब तो हमने पीसे दे रखे हैं, इब तो बवाएंगे इस साल तो। तो थारी नीत में पाणी मरे है। या तो किम्मे बात कोनी, खामखाई का रोला बढ़ाओ थम तो। ना रोला बढ़ा दिया हमने। और नू कर, यो रास्ता पड़्या, गोली गेर हो ले, ना तो बेरा ना के हो जाएगा। वो भगवान देखे है, उस तै डरो। देख लिया ना भगवान ने। जा तो तू अपने, जा, रास्ता नाप। बेटा, ऊपर नै थूकड़ा मैं पड़्या करे, अर शेर कै खाणी नै सवा शेर जरूर मिल्या करे। जा नै चाचा तू। मैं चल्या जाऊंगा। आजा मुंह ठा कै नै। अब के करो हो? किमे ना देवर, ये नल का पाणी कोनी ठा रह्या। भाई ने किमे लाल मिर्च खुआया करो, कोनी खुआंदे। क्यों, के बात होगी? वो डिम्पल किमे किमे कहण लाग रहे थे, किमे बोल्या ही कोनी, सुण के आ गया। हाँ तो ठीक रह ना बोला तो भी। बता के करते बोल के, लड़ाई बढ़ै अर थारे भाई ने तो लड़ाई यूं भी पसंद कोन्या। भाभी, ज्यादा संयम राखणा ने कायरता कुहावै है। पाणी सिर तै ऊपर ले जाना है तो आदमी बाकी नहीं रहनी चाहिए। जितनी भाई उनकी बात सुणे है ना, जोर कोई वार तो नाश हो जाए यार। सही कहवे, नाश हो जाए। पर थारा भाई पे आज तक कोई कीड़ी कोनी मरी है, मेरे तै ऊंचा कोनी बोल्या है वे। तो के सोचो थम, वे उनकी गैल लड़काओगे? और वे तो वे माणस हैं जो पूरे गांव में सिर फुड़ावते फिरे हैं। फिर भी भाभी, माँ भाण की गाल भी देते हुए। कोई बात ना, गाल उनने बकी है, उनके लागेगी। थारा भाई तो किमे ना बोल के आया। इसे बात का दुख है, अक भाई ने किमे कही कोनी। मेरा खून खुळ गया बात सुण के। जब मैं हूँ हार ने, तो के बेरा के हो जा यार। क्रोध विनाश की जननी होया करे प्रतीक। मर्यादा पुरुषोत्तम श्री राम ने या बात कही थी, जब तक अति नहीं हो ले ना, माणस ने शस्त्र नहीं उठाणी चाहिए। और थारा भाई जब प्यार तै काम निकलने लाग रहा है तो लड़ाई क्यों मोल लेगा? राम की बात तो याद रहेगी भाभी, पर उसके भाई ने भी एक बात कही थी कि हद तै ज्यादा जुल्म नहीं सहना चाहिए। ठीक सै देवर, पर ये बात थमने मेरे आगे तो कह दी, थारे भाई आगे ना कहिए। न्यू कहा करै, जब 100 बात कह दे तो एक बात दिमाग में बैठ जाया करै। ठीक सै भाभी, मन्नै तो क्यां नै कहनी है। ठीक सै। के बात, आज तो तेरा तावला ही काम खत्म हो गया। अर माँ बाबू कड़े गए, दिखदे कोनी? घेर में जा रहे हैं माँ बाबू। स्याणा, मन्नै टेंशन सी हो रही है। टेंशन? क्यां की? थम उन तै क्यों बैर कर रहे हो? मैं बैर क्यां नै करूँ था? मन्नै बेरा सै किसे हैं, अर मन्नै दाऊँ बेरा है। जिस रास्ते में सांप बैठे हो ना, उस रास्ते पर नहीं जाना चाहिए। मैं तो पलट के लिकड़ूँ सूं। रहण द्यो, जब पलट के निकलो हो, फिर वे थारा रास्ता रोक के क्यां खातर सुणावैं थारे ताईं? तै चिंता ना करे, मन्नै न्यू बेरा उरै गोबर पड़्या है, तो मैं टल के लिकड़ूंगा, उसकै मैं हैप्पा थोड़ी मारूंगा। तो वे माणस तो कोन्या नहीं सै, थारा ज्ञान थारे धोरै रहवैगा, उन तन्नै कौण समझावैगा? बावली, सांच नाच कोनी होंदी। मैं जिब किमे आगे तै नहीं बोलूंगा, तो मेरा के कर लेंगे? किमे कोनी बोलै, दो सुण के आ जाऊंगा, बस। सुण के तो मैं भी घर नै आ जाऊं, पर उकसाया करै माणस नै, और एक हद की सीमा होया करै जो माणस सुण के बैठ जाए। तो इब के करां? इब न्यू बता, लड़ाई करने की अच्छी बात हो है? मैं थारे तै लड़ाई करण की कोनी कहती, मैं थारे तै न्यू कहूँ तो झगड़ा राखो ही मन्ना। न्यू कहा करै ना, प्यार करा जा तो लड़ाई भी ना करो। तो झगड़ा आपां थोड़ी राखां हां, वो तो उनकी सोच सै, उनकी घुंडी कोनी लिकड़दी। तो उननै तो बैर कर राखी अपणी गैल, बैर आली जड़ नै खत्म कर दो ना। वा कौन सी? किल्ले की बात सै। मैं बताऊं, किल्ले बेशक चाहे आपां छोड़ देंगे, लेकिन जिसके मन में दगा होगा ना, उसका कदे कोनी लिकड़ै। इब उनकै घुंडी रहवैगी, किल्ले की बात कोनी निकली। बात मिल रही है ना उननै, किल्ले के ऊपर लड़ाई करै हैं। थोड़े दिन पहले करेसर पे लड़ाई करै थी, कद नाली पे, कद क्यां पे, कद क्यां पे। और वा लुगाई इसी है, गुआड़ा में गई थी, ईंधणा पे लड़ाई कर दी उसनै मेरी गैल। तो बोले, तै लिम खींच ले यार, दो बात सुण के आ जा, के आपां छोटे बाप के हो जावांगे? तो आपनै के लागै, मैं पलट के जवाब दे के आई हूँ उसतै? तो या समझदारी का काम करया नहीं दिया तो, और बढ़िया है। देख, कई दिन हो गए, सुणती नै भी और समझती नै भी, इब मेरे पे भी सहन कोनी होंदा। तो के करां बता, बता के कर सकां हां? के करया करै, बैठ के उनतै बात करो, उन्नै किमे चाहिए जो उनतै दे दा के नक्की करो, राम राम राखो अपणी दूर की। तो बैठ के बाबू गया था ना समझाण उननै, समझ गया, मान्नै तो कोनी। मेरी बात भी थारे पल्ले ना पड़ रही, उल्टा मन्नै ही कह रहे हो। पल्ले पड़ै है मेरे, फिर कोई तरीका तो हो। देख, सीधी सी बात स्याणा, ना तो मैं टेंशन लेणा चाहूँ और ना मैं लड़ाई चाहती। टेंशन आपां थोड़ी चाहवां हां, टेंशन कोई देणी हो दे ज्या सै। ठीक सै, मैं चाय बणा के ल्याऊँ। सारी हाण चाय चा फूक ही गए, रोटी आटे में रोटी घाल दे मेरे बणा राखी हो तो। शर्म आवै है तन्नै? इसमें शर्माणा क्यों था? बांस आवै थी, थूक दिया। मन्नै देख के थूक्या तू? मैं तन्नै देख के क्यों थूकूंगा? और मान ले थूक भी दिया तो क्या हो गया? अरे तेरे बाप के बराबर हूँ मैं। बाप तो कोनी। फिर भी गाम का हूँ, चाचा ताऊ किमे तो लागदा हूँगा। फिर चाचा ताऊ लागै तो इज्जत कोनी करदे तेरी? या इज्जत सै? हमनै तो के बिगाड़्या थारा रे? बिगाड़ नै तम कर भी के सको, थारी औकात एक चींटी की है, जिस टाइम चाहूँ ना उस टाइम मसल दूंगा। डिम्पल, थम तो खामखा बैर बांधो हो, अर घणे बड्डे बोल बोलणे ठीक कोनी। घणे बड्डे बोल कोनी बोलदे, आईना तै रूबरू करवावां हां, समझे? अरे हमनै कर के दिया, धक्का क्यों मारै है? धक्का धक्का नहीं, तन्नै जान तै ही मार सकूं हूँ, समझ्या? अपणी औकात में रह लो, जै इस गाम में रहणा है तो, समझे? नहीं तो खिंडांदे बाहर कोनी लगावांगे थारी इज्जत। इब ताईं तो मैं किमे कोनी बोल्या था, पंचायत करूंगा। क्यां की पंचायत करेगा तू, हैं? क्यां की पंचायत करेगा, बताइए? थारे पर जो हो ना, वो कर लियो, समझा? और आगे तै दिख गया ना, जान तै मार दूंगा। बता, पूरा धर रख्या सै खाली। के हो गया? तू क्या था? किमे ना। किमे ना? फिर नू मुंह क्यों लटका रह्या सै? बस नू ए। तन्नै पूछूं सूं मैं, किमे बता दे मन्नै। डिम्पल नै हाथ ठा दिया मेरे पे। हैं? डिम्पल नै? और तेरे पे? सै कित वो खानाबदोश? कोई बात कोनी, रोला नहीं बढ़ाया करें। मैं न्यू कहूं सूं, उसकी घेटी में बुड़का भर के छोड़ूं नहीं गी मैं। एक बार बता दे मन्नै वो। समझण की कोशिश कर, छोरे नै बेरा पाट जाएगा ना, के बेरा के हो जाएगा। और के माँ, और फिर के करेगी? दुगना कलेश बढ़े हैं। छोरे नै ना बेरा पाटण दिए, एकली ए भतेरी मैं, मैं करे आऊंगी उसकी रांडण पुत्ती। पाछै बेरा पाटेगा। क्यूकर बेरा पाटेगा? वो तो गुंडे सैं। आज तो उसने थप्पड़ मार्या है, तड़कै वो तो जीते ही मार देगा, फिर तो वो ही रहेगा बस। ये तो माँ लड़ाई शांत करया करै अक बढ़ाया करै? ए मैं एकली देख लूंगी उसनै। कित्ते कोन जाणा, वे तो बिरड़ माल सैं, उनकै शर्म सै? अच्छा, थप्पड़ गेला जी लिकड़ जाए रे, फिर मैं क्या करूं रे? माँ क्यों बिघन करे है? इब तो बाबू पै हाथ ठाया, जै थम चले गए तो बात बढ़ेगी, जै थारे बेटा गैल किमे कहाणी होगी तो? किस तरह हो जाएगी बेटा गैल? उसकी माँ बैठी है, ओड़े मोस दूंगी उननै, एक एक नै छोड़ूं कोनी। समझण की कोशिश कर, गाम की गाम में बैर ठीक कोनी। न्यू तो स्याणा, न्यू चाली जागा काम, अर मन्नै एक बार जा लेण दे बस। माँ, के कह्या करे तू? कुत्ता के पीछे नहीं भाग्या करे, वे काटणे कुत्ते सैं, सारे कुणबा एक सा सै। क्या खातर जाओ तू उनके घर नै? स्याणी, उनका पाप का घड़ा भरण लाग रह्या है, अर फूट देणी देर कोन लाग्या करे, ऊपर आला देखण लाग रह्या है, एक एक जुर्म का बदला जरूर लेगा। हो रह्या है बदला, सरपंच धोरै जाऊंगी अर उनकी के हुआ दरखास्त दिवाऊंगी, आपै लाल कर देंगे उन्हें मार मार के। कोई बात कोनी। तो? बस चुप रह जा तू। क्यूकर चुप रहूं मैं? बर्दाश्त कर ल्यूं। माँ। के सै? चल भीतर रोटी खा ले। क्यां तै जाऊं भीतर? हम के डर गए कोई भीतर बड़ जा कर माँ। राजेश सुन लेगा, बात बढ़ जाएगी। डरा, इज्जत तै नुगरा नु जाण, मेरे तै डर गया। कित चाली? कित ना। आप बताओ, आप कित आए हो? लिकड़्या मैं तिल्ली ला आया हूँ, हाथ सेकण की तैयारी कर ले। के मतलब? मतलब के? हनुमान नै पीट आ। तन्नै तो वो काम कर दिया, रोंदा जा अर मरया की खबर ल्यावै। वो तो पहले ना मरया पड़्या है, उसकै भी के मारा था? अरे मन्नै इतना बड़ा काम कर दिया अर तेरे कोई भाव कोनी, के बात भाई? ओहो, जणु तो तू जंग जीत कै आया है। आरती तार द्यूं, माला पहरा द्यूं, जिन्नै तू मार कै आया है ना, वो तो गो पाटड़ा है, वो तो किसे नै रहती ना सेती ना। अगर मारणा है ना तो गबरे नै मार, वो घणा उछळै है। उसकै भी कान पै काकरी धरूंगा, टेम आण दे, हर चीज का एक समय होया करै। तेरे में इतना जातर कोनी, जब तू बूढ़े नै पीट कै आ गया और उससे मैं राजी हो रहा है। तू फालतू तो बोलै ना, ठीक? इब तो उसकी धुलाई करके आया हूँ, इतनी बोलेगी तो तेरी भी कर दूंगा, मिनट एक लागेगी। तेरी माँ नै वो दूध ना प्याया जो तू गुंजन की धुलाई कर दे। तू तो मेरे आगै बोलण बोलण का है, और किमे बस की कोन्या तेरे। मान जा, मेरे भीतरले रावण नै ना जगावै, ना तेरी धुलाई करदा बार नहीं लगाऊंगा। और डट जा, धुलाई करेगा। भीतर दूध गरम करके आ रही हूँ, हल्दी और एक चम्मच घी गेर के पी लिए, ये हाड़ सिक जाएंगे। जा, जा, बड़ी मेहनत करके आया है। बचे कोन, रात जमा खाली होगी। कित चाले, क्यां नै ठा कै ना? पाणी का वार आज है, न्यू ट्यूबवेल मैं चला दूंगा, सारी रात चल ही जाएगा। तेल ले आऊं। तो मैं भी चालूं थारी गैल खेत में। बीरबानियां खेत में के काम, मैं लगा आऊंगा। काम क्यां तै कोनी, बैटरी दिखा दूंगी, नाका नुक्का काट दूंगी और बैठी रहूंगी थारे कने, टाइम पास हो जाओगा थारा। बावली, यो नहर का पाणी है, 1 मिनट बैठने की फुर्सत कोनी होंदी, इसमें तो भाज दौड़ी रहा करे। अच्छा ठीक सै, चले जियो, चूरमा बना दूं, रोटी खा जाओ, फिर चले जियो। इब भूख तो कम ए है, न्यू क्यां करे, क्यां में घाल दे, उड़े खा लूंगा। हद है श्याणा, उड़े कड़े धरोगे, कीड़ी काड़ी चढ़ जाओगी, अड़े ही खा के चले जाओ ना। एक बात सै भाई, कसूती जिद्दी लुगाई है, आपकी बात ऊपर राखण खातर किरा क्यां में बात काढ ल्या। न्यू क्यां करे, बना दे, खा जांगा उरे। मैं आपकी लुगाई सूं, के करूं, फिकर तो हो ही जा है। और बड़े बूढ़े न्यू कहा करे, जो मर्द लुगाई की माने है ना, उसका काम बढ़िया चाले है। तो थम मेरी मान्या करो, राजी राजी रहांगा आपां। तो जिब भी अपना काम चल रहा है, तेरी सारी बात मानूं। और के, आ जाओ, हाथ धो लो, मैं बना दूं इतने, खा के फिर जियो। पहले तेल तो ले आऊं। अरे ना, पाछे जियो। ठीक सै। रोवे ना माँ, इब्बे आ जाए सै बाबू। सारी रात टप गई, छोरा क्यों कोनी आया? चिंता ना करो, सब ठीक ठाक सै। बाबू गैल ही आऊंगे, देख लियो। श्याणा, कित सै राजेश? कोनी पाया, मैं तो खेत में भी देख आया। कोनी पाया? सारा टोया था, पड़ोसियां नै पूछी थी? सब तै पूछ ली। फिर के बोले वे? बोले, "बा, हमने कोनी देख्या।" स्याणा, उनने तो किमे ना कर दिया मेरे छोरे कै? माँ, किसी बावली बात करे है ना, किमे भी ना हो थारे बेटा गैल। मेरा दिल गवाही देण लाग रहा, वे ठीक सै, आ जाएंगे थोड़ी बहुत देर में। ठीक है बहू, भगवान तै या दुआ करां हां, छोरे किमे नहीं होणा चाहिए। स्याणा, बेरा कोनी, मेरे कालजे में घबराहट हो रही सै। किमे और तो ना हो गया मेरे छोरे गेला? माँ। पूरी रात गई बाट देखदी आणी मन्ने। तो मैं के करूं, मैं सारे देख आया, आस पड़ोस में ही पूछ लिया, किते जांदा देख्या हो छोरा। स्याणा, दरखास्त लिखवा के आवांगे। किमे न किमे मेरे बेटे गेला अनहोनी होई सै। अरे माड़ा मन क्यां तै करे है, इसी नहीं सोच्या करे। नू कहा करे, अच्छी सोचे तो अच्छी होया करे, अर बुरा सोचे तो बुरा। भगवान तै दुआ कर, वो जड़े भी है, ठीक पावे। ठीक कोनी रहण दे स्याणा, वो गंदे आदमी सै। माँ। तू बीमार हो जाए खामखा ही नै। मेरा राजेश। आ जाएगा राजेश। स्याणा, चलो ना, लिखवा दो उनकी दरखास्त। बढ़िया, तू तेरी माँ ने संभाल, मैं लिखवा के आऊँ दरखास्त। ना, एकली कोनी, मैं चलूंगी। तू क्या करेगी उड़े? ना। जाण दे बाबू ने, जाण दे, आ जाऊंगे। ना बेटी। ना माँ। ए, मेरे पेट की आग से मैं क्यूकर मान जाऊं? अर माँ, मेरा दिल गवाही देण लाग रहा, किमे कोनी होया, किमे कोनी तेरे दिल तो। मैं जाण लाग रहा हूँ, तू क्या करेगी उड़े? मैं भी चलूंगी ना, मेरा बेटा वो। चल। मरेगी तू। ए घटिया आदमी, बाहर निकल। सारी रात होगी मेरे छोरे ने, कित सै? दूर हो, दूर हो के बात करे, प्रेस कर रही कपड़े के। बोल। के बोलना? मेरा छोरा कित सै? हम तो छोरा गेल हांडां हां। फालतू ना बोलै, मेरा छोरा तेरा आंख में कुड़े की ढाल रड़कै था। फालतू तो तै बोलण लाग रही है, म्हारे घर में खड़ी होके हमने धमकी दे है। स्याणा, इस बिचारी का बस तो चालता ना, तो ये झूठे इल्जाम लगावेंगे। और है के इन धोरै? हाँ, जिदे तो थम फालतू बोलण लाग रहे हो। हाथ जुड़वा लो, बता दो मेरा छोरा कित सै? आड़े क्यों रोण लाग रही है? साहब, पूछो ना इनने, कित सै मेरा छोरा? म्हारी अर इनकी दुश्मनाई थी, खेत के खेत लाग गए थे। के बेरा किसके गेल उसकी दुश्मनी थी? किसे ने टैं कर दी उसकी, अर इल्जाम म्हारे पे थोपो हो। देख लो साहब जी, थारे आगे न्यू बोलण लाग रहे ये। अरे साहब, इन्हों पता नहीं सबूत के है, म्हारे घर ना आए। ताई, जिस हिसाब तै ये बोल रहे हैं ना, मन्ने कोनी लगदा इनने खून करया होगा। साहब, या सदमा मान रही है, म्हारे घर ने गलत लेके आ गए आप। इसने डॉक्टर के लेके जाओ, उड़ै इलाज होगा इसके दिमाग का। ना जी, इनने कई बार धमकी दे ओड़ी है म्हारे ती। ताऊ, थम चिंता ना करो, जै इनने किमे करया है ना, अर मेरे हाथ सबूत लाग गया, तो इनने बख्शां कोनी गे। हाँ तो साहब, क्यां की बाट देखो, सबूत ल्याओ अर लगाओ म्हारे हाथां में हथकड़ी। है सबूत? सबूत मिल गया ना, तो इतनी फालतू बोलै ए कोनी गी तू। कोई बात ना साहब, आप अपना काम करो। अर साहब, एक काम करियो, सबूत हो ने तो ही आइयो अड़े। मेरा छोरा बता दो, ना बख्शूं नहीं गी, देख लिए। ए, जा, जा। टूट गया जो माँ का दिल ये, फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। के बात ताऊ, उरे क्यों बैठ गया? बस भाई, खेत में आऊँ था, सांस चढ़ गए, बैठ गया। चल, मैं छोड़ आऊँ। कोई ना, चल्या जाऊंगा मैं। ताऊ, मान चाहे ना मान, यो काम डिम्पल घर का ही है। बेटा, बेरा मन्ने भी है, फिर के करां? पुलिस ने भी टोह लिया, कोई सबूत भी कोनी, किमे कर तो कोन सकदे उनका। ताऊ, किमे तो करना पड़ेगा। नू नहीं और किसे गेल करेंगे वो आगे, फिर के करांगे? मेरा किमे समझ में कोनी आंदा, मेरी तो बुढ़ापा की लाठी छीन ली, मेरी हिम्मत टूट गई बेटा। ताऊ, नू ना करे, जब तू नू करेगा तो घर ने कौन संभालेगा? कोई सै संभालणिया? के करूं तो मैं? सारे बाजे बजा लिए, कोई सुराग नहीं लाग्या राजेश का। पुलिस थाने में चक्कर काट काट के हार लिया मैं। के जिन पर रुपये हैं, उन्हें की जीत हो है के? गरीब आदमी कोई पूछ कोनी। कोई बात नहीं ताऊ, खुद नै संभाल, संभालना पड़ेगा इब। ठीक है बेटा, और कर भी के सकां हां। हाँ ताऊ, हौसला राख, वो ऊपरला देखण लग रहा है, वो न्याय जरूर करेगा। कोनी न्याय उसका करना है। अरे उसने एक बाप तै बेटा छीन लिया, एक पत्नी तै पति, फिर भी वो चुपचाप बैठा देखण लाग रहा है। अर तू नू कह न्याय होगा। ताऊ, टेम जरूर लाग सके है, पर न्याय जरूर मिलेगा। तू मान मेरी बात। मन्ने विश्वास कोनी बेटा, यो कलयुग सै, अर इसमें लुच्चे गुंडे की ये जीत हो है। म्हारे बरग्यां नै कोई नहीं बूझता, वो भगवान भी कोनी सुणदा रे। इसी बात कोनी ताऊ, तू चाल, घर में छोड़ के आऊंगा तन्ने। हो बाप के आगे बेटा मर जा, यो दुख मोटा होया करे। आए, के बात? तेरे समझ में नहीं आती के? जो कह दिया आड़े तै लिकड़ जाओ, फिर भी आड़े पड़े हो। तो इसी के बात होगी? इब तो म्हारा पैंडा छोड़ दो, घर तो बर्बाद कर दिया म्हारा। हम पैंडा छोड़ण आले हम तो ना हां, आई समझ में? आड़े तै अपना सामान समेटो और किते और डेरा गेरो। ना इब तो राजेश गया दुनिया छोड़ के ना, बाद में विचार लगा लियो कि कौन कौन जागा। घर में चूची बच्चा ताई खत्म कर देंगे। भगवान तै डर गुंजन, तेरे दया भावना जमा कोनी के? कित सै भगवान? मन्ने तो कोनी दिखता। भगवान आड़े है, पर तेरे दिल ही कोन्या, तू तो न्यू ही कोन जाणती, अरे कीड़ी में भी जी होवे है, और तू म्हारी गैल। हाथ जुड़वा ले, बस लेण दे हमने। म्हारा बेड़ा तो गरक करे दिया, के रह गया म्हारे धोरे? जिसका बेटा चल्या जा, उसके धोरे कुछ कोनी रहंदा। तो फिर तन्ने पंगा लिया क्यों? पंगे में तो खुद पैर फंसाए। अरे इब नू कहो, मेरी जान बकस दे ना। इब तो चिड़िया पिंजरे में फंस गई। इब तो बस वो फड़फड़ाओगी कि मन्ने छोड़ दो, छोड़ दो। और मैं जब भी कोनी छोड़ूं। आई समझ में? चली जाओ आड़े तै। जाओगे कि नहीं जाओ? लिकड़ो। ए बर कही की समझ में कोनी आती। कानां में डाटे दे रखे हैं। हम कितना कमाई के बे, हम तो घर तै ही बाहर कोनी लिकड़ते। बस तो। फिर भी म्हारा जीना हराम कर रखे हैं। माँ, कुछ मत कह, यो परमात्मा यही न्याव ले लेगा। कर ले तन्ने जितनी बदी करनी है। ये लो तो तेरे पैरां में धरवा ले लाडो, बस। माँ। ईब ठाओ और लिकड़ो आड़े तै। चले, रास्ता नाप। चल। आगा देख ले। घणी अति होगी माँ। जै इस धरती पर जिंदा रहना चाहो ना, तो यो घर छोड़ के चले जाओ, थारी खातर अच्छा रहेगा। ना तो जड़े थारा छोरा भेजा है, उड़े भेज देंगे। छोरा, छोरा तो मार दिया, हमने ही मार दो फिर। क्यों गेल दबा रखी है फिर म्हारी? घुट घुट के जीण तै तो बढ़िया है हमने मार ए दो। हम अपने हाथ गंदे नहीं करना चाहते हैं। हम तो नू चाहवां हां कि तुम तड़फ तड़फ के मरो अपने बेटे की याद में, फिर धीरे धीरे अपने आप ना खत्म हो जाओगे। और थारे भीतर सै के, ये तो खत्म है बराबर हो। अरे चाची, इस घर की, इस जमीन की चिंता ना करो, इन्हें हम आप संभाल लेंगे। तुम ये काम करो, और अपना बैग उठाओ, देखे जाओगे, लिकड़ोगे। म्हारा घर सै यो। हाँ। राजेश। बेटा। आप कड़े थे श्याणा, आप इतने दिन तक? इन्ने तो मैं मार के ना अर नहर में गेर दिया था। वो तो एक भले माणस ने मैं काढ लिया अर अस्पताल में दिखाया, ठीक कराया। उस्से की मेहरबानी तै आज मैं थारे स्यामी खड़्या हूँ। Our new कहा करें ना, वा कहावत सच्ची होगी, जाको राखे साइयां, मार सके ना कोई। इनने तो मार ए दिया था, लेकिन भगवान ने किमे और ए मंजूर था। माँ, मेरा दिल गवाही देवे था ना, मैं कहवे थी ना, उनके किम्मे कोनी होवे। हंस, इब हंस, उस दिन दोनों भाई कह सो थे कि बोले हमने कोनी मारया, आज सबूत भी है अर गवाह भी। मैं दिखाऊंगा पुलिस के चीज हो है। कानून के हाथ बहुत लंबे हो हैं, कातिल चाहे पाताल में छुप्या हो अर चाहे आकाश के गर्भ में, उसने काढ़ ए ल्याया करे। अर चलो, थामी नै जमीन उड़ै दुवाऊंगा मैं। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम रह जाएगा। राम राम जी सारयां नै। तो वीडियो थामी नै देखी ली भाई, इसमें मैंने के दिखाण की कोशिश करी है कि झूठा, बेईमान, मक्कार आदमी है जो लोगां गेल धोखा करे हैं, उनका कदे भी भला नहीं हो सकता। हम एक में उससे राजी हो ल्यांगे, अक हमी नै उसका अहित कर दिया तो हम ही सही रह गए ना, वो ऊपर आला देखण लाग रहा है, वो न्याय जरूर करेगा। हाँ, वो न्यू कहा करे, अक उसके दर पे देर है लेकिन अंधेर कोनी। थम राजी हो लोगे, लेकिन वो राजी होण कोन दे। एक एक चीज का बदला लेगा थारे गेल। अरे किसे गेल थामी गलत करोगे ना, तो गलत थारे गेल जरूर होवेगा। कोई आदमी प्यार प्रेम तै रहण लाग रहा है, तो उसने क्यों कोन जीण देंदे भाई? बिना बात की घुंडी घाल लेंगे, अक म्हारा नू कर दिया, नू कर दिया, ना, मत घालो। किसी के साथ हंस बोल और प्रेम तै रहोगे ना, तो अच्छा रहेगा भाई। मिलजुल के साथ चलो, सबका साथ रहोगे तो साथ बण्या रहेगा भाई। म्हारी या छोटी सी कोशिश थी, किसी क लागी कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।